कस भैया? हैं? पहिली तो वहाँ बिक्कट हट्टा कट्टा रहेस, अभी कइसे आरुग खेखड़ू दिखथस? वो का हे, कुकुर हा चाब दे रिहिसे। कुकुर चाब दे रिहिसे? तो जी। दिखा। 2 महीना ले हॉस्पिटल में रहेंव। अरे? पेट में 14 इंजेक्शन लगे, तबे दे करा बइठे हंव। अरे, दिखा केते कर ला चाबे रिहिस? ए दे, दे कर ला। केते कर ला कथो? ए दे। केते कर ला कथस भैया? नी दिखत हे? मोला कइसे नी दिखत हे? त कहाँ दिखही? कुकुर ह भोभला रिहिसे। हाँ, वहू अच्छा कुकुर भोभला हे, जइसे लागथे। अउ कस भैया, काला बिक्कट कुटुर कुटुर चबलाथस ते आज? मैं हा? हाँ? बादाम खात हूँ। बादाम खात हो? त बादाम खाए से का होथे भैया? दिमाग बाढ़थे। गऊ? त जी। दिमाग बाढ़थे? हाँ। अरे ले साबित करके बता। साबित करके बताऊं? हाँ। अच्छा, ले साबित करके बतात हूँ। हाँ। अच्छा, ते बादाम नी खात हस? हाँ, मैं तो नी खात हूँ। है नी? हाँ। त चल ते बता। हाँ। 1 किलो चाउर में के ठन दाना रथे? 1 किलो चाउर में के ठन दाना रथे? हाँ। के ठन रहत होही? कहाँ जानबे? बहुत बड़क ले खोसखीस लो रथे। अरे, गिनती में बता न गा। 1, 2, 3, 4, नहीं तो 1, 2, 3, 4, अइसे कहिके। नी जानो गिनती में, नी आय मोला। नी जानस नी? हाँ, हाँ। मैं बतात ना ते नी जानस कहिके। अइसे कर। हाँ, हाँ। ए, बादाम ला खा। त तोला मढ़ा दे। हाँ, हाँ। हाँ, हाँ, ला। ए ला खा। सब खोल के संग खा दे। पूरा खा दे। पूरा, पूरा। बढ़िया लागी हे। है नी? हाँ। अब पूछत हूँ। हाँ। अच्छा, ये बता, 1 दर्जन अंडा में के ठन अंडा रथे? 1 दर्जन अंडा में के ठन अंडा रथे? हाँ। 12 ठन। देख, बादाम के कमाल। अच्छा। वाह, तोर डोकी दाई त मोला बिहने कन कहत रहय, हमर घर वो दिन बॉम्बे गे हे, बॉम्बे गे हे, कहि, काबर गे रहे जी? हाँ, मैं हा। हाँ? वो कौन बनेगा करोड़पति में गे रहे हंव। वहाँ अमिताभ बच्चन वाले में? तो जी। अरे? अरे, मैं अउ अमिताभ बच्चन आमने सामने अइसे। वाह, ते अइसे थर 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 कांपत रहे होबे भैया। नहीं, मुड़ी भसला अइसे टांगे रहंव बड़े। ता वहाँ गेंव कौन बनेगा करोड़पति में। हाँ। 50,000 के प्रश्न पूछिस मोला। पहला प्रश्न 50,000 के? तो जी। अरे। महूँ बता दे रहे हंव ना पहिली ले। हाँ। छत्तीसगढ़ से आया हूँ सर। हाँ। छत्तीसगढ़िया टाइप के प्रश्न पूछना अइसे। हाँ, हाँ, छत्तीसगढ़ ले आंव कहिके। हाँ। तो वो 50,000 के पहली प्रश्न पूछिस मोला। कइसे? वो किहिस, हाँ। ऐसा कौन सा मछली है हाँ। जो पानी में नहीं तैरता किहिस। ऐसा कौन सा मछली है जो पानी में नहीं तैरता? वाह, कइसे होही? सब मछरी मन ह तउँरथे। अरे, नी तउँरे। अरे, तउँरथे। नी तउँरे का? वह मेचका मन अइसे केक ला कर दे रथे ते हा। त मछरी के बात चलत ना। सब तउँरथे। नी तउँरे। कइसे गोठियाथस ते, नी तउँरे, नी तउँरे कथस यार, एकदम पेलित देथस। अरे, नी तउँरे, बता। ले बता। ऐसा कौन सा मछली है जो पानी में नहीं तैरता किहिस? हाँ। मैं फट ले केहेंव। कइसे? भूंजी मछली। अउ तोर डोकी दाई सुखोय रिहिस पर्रा में। हाँ, उही ला देख के गे रहे हंव। अउ हाँ, 1 लाख के प्रश्न पूछिस। अउ? त दूसरा सवाल। कइसे? वो किहिस, हाँ। तीन गोड़ वाले जानवर के नाम बताओ। तीन गोड़ वाले जानवर के नाम? बताओ। सब चार ठन रथे, नहीं दू ठन रथे यार। नहीं, तीन ठन घलो रथे। तीन ठन? अइसे होबे नी करे। होथे। अरे नी होय। होथे। ते कइसे गोठियाथस यार? अरे होथे कस होता। अरे नी होय, ले बता। खोड़वा कुकुर। हाँ यार। ता जी, मैं भारी बड़े बड़े सस्पेंस वाला। मैं तो वो गोवा गे रहे हंव, गोवा। गोवा? हाँ। गोवा में का होइस त? गोवा में वो शायरी वाला के कंपटीशन। शायरी वाला? हाँ। अरे? मैं भयंकर भयंकर शायरी बोले हंव। कइसे? मैं पहली शायरी बोले हंव उहाँ। हाँ। मोला बोले ल किहिस। हाँ, हाँ। मैं बोले हंव, दूर से देखा तो मिट्ठू नजर आया। वाह, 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 वाह। रुक ना, अभी चालूच नी करे हंव। अरे। दूर से देखा तो मिट्ठू नजर आया। वाह, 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 वाह। हाँ, और पास से जाके देखा तो सहीच के मिट्ठू नजर आया। वाह। ये कोई शायरी हे जी? नहीं जी। तो अब पब्लिक भारी ताली बजाए। ये में? हाँ। वो मन नहीं जानिस होही भैया। हाँ, एक ठन अउ शायरी। कैसे? गुलाब का फूल हाँ। सूंघने से सुगंध देती है। गुलाब का फूल सूंघने से सुगंध देती है। नहीं सूंघने से नहीं देती। या, ये तो अच्छा शायरी बोल ले। सुन ना, सुन ना। हाँ? एक ठन वो अभी महिला कमांडो वाला दीदी मन नी। हाँ। एक ठन बात गोठियात रहा उही करा। केदे कर जी? वो चौक में सेकलाय रहे त। हाँ, हाँ, हाँ। ये बात ला पूरा गांव वाले मन ला बताबो कथन गा। हाँ। फेर बता नहीं पाथन। हाँ। ते एकाध दिन कहूँ कर कोई संघरबे, हाँ। ते बता देबे, अइसे किहिस। का केहे त बता न भाई हमू ला। वो महिला कमांडो वाले दीदी किहिस। हाँ। कुकुर ला कतको दारू पिया ले। कुकुर ला? हाँ। कतको दारू पिया ले? कतको दारू पिया ले, कतको दारू पिया ले, कतको दारू पिया ले। ओहो, अतिक में तो पूरा टूने हो जाही। टून हो जाही नी। तब? फेर वो कुकुर आदमी नहीं बन सके। हाँ, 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 ये हे। अइसे किहिस। अउ आदमी ला एक पौवा पिया दे, तुरंत कुकुर बन जाए। त सुन ना। हाँ। एक ठन मैं तोला प्रश्न पूछहूँ, बता डारबे? कैसे? अच्छा, ये बता। हाँ। कोई टूरी हा हाँ। घर ले भगा जाहूँ कहिके, हाँ। ओ घर वाले मन ला धमकी दिही, त ओ घर वाले मन ला का करना चाहिए कि ओ टूरी घर ले भागे मत? मतलब कोई टूरी हा हाँ। कि घर वाले मन ला धमकी दिही, हाँ। घर ले भगा जाहूँ कहिके। भगा जाहूँ कहिके। त घर वाले मन ला का करना हे कथे? हाँ। वाह, ओला मस्त ऐसे कुर्सी में बैठा ले, हाँ। आरती वारती ऐसे ले ले, हाँ। ओकर बाद मस्त समझाए। अउ नी समझिस ता? एकाध ठन खोली में धान दे, तारा लगा के चाबी ल फेंक दे। अउ जे दिन तारा खुल गे तहन भगा गे ता? या हाँ यार। मोर का मस्त वाला आइडिया हे। कैसे? बताओं? हाँ। अगर कोई टूरी हा घर ले भगा जाहूँ कहिके घर वाले मन ला धमकी दिही ना, हाँ। त वो घर वाले मन ला कुछ नहीं करना चाहिए। कैसे करना चाहिए ता? वो टूरी ल मुंडी कर देना चाहिए। बढ़िया। वो एक दू हफ्ता, त एक दू हफ्ता का, 6 साल ले घर के बहिरी घलो नहीं निकलही। वो तो ऐसे मुड़ी ल गरिया दिही भैया।